A57. Sentosa ullasan Vinvashikasa Balidan petong Papa mandira samya Bhakti monan kaltya karsan Kutma spirita महिमा तुझी सदा संतोषा गायता दूत तुझे ऐकून काशिता जीविते पडच्या कृपा मागता जीविताच्या उन्हागत्रिता सस्मी मन परता Tusan ullasan Vinvashikasa Balidan petong Papa mandira samya Bhakti monan kaltya karsan Kutma spirita Mahima tuji sada santosa gaita या मिसाची तसावा हे प्रियासात अर्गामी सितात मार्गरेट डिसोजा काटी पडला प्रत्येक तसावा खातीर मी सितात मागी डिसिल्वा आणि कुटाम आज आसरांच्या निवासा सकाळीचे ब्रेकफास्ट नाव नाका म्हणून एका दानी भक्तिकान दान दिला तसेच दोनपाराचे जेवण दिला लविना पेरेरा आणि संजेचे काफी फळार दिला मार्गरेट डिसोजा काटी पडला या सर दानीसो आम्ही उपकार बावडता आणि देव बरे करू म्हणता तसेच आमची स तेसावा आता आम्ही सोम्या सोमकर दवरया बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी Amen आमच्या सोम्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवा सोमुख आणि पवित्र आत्म्याचे एक वड तुमचे सवे असो तुमचं सवय असो मगाळ भाऊ बहिणीनो आमच्या जिवितांत जेजूक आम्ही स्वागत करूया आणि आमचे जिवीत सोमी जेजू पुनर्स्थापित करतलो सबार पोटी आमच्या जिवितांत जेजूक येवकार दिवंक स्वागत दिवंक आम्ही सुकन पडल्या ती वेळ घडयो आम्ही उगडासा हाडया आणि ह्या पवित्रतेंत फावो ते बरी वांटो घेवचे करी सपातका आमची वळखून घेवया सांगता आम्ही म्हणया हांव पातकी सर पदवीदा देवाक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्यांव सारून सांगता मनान चिंतून तोंडान सारून वायट धरून आनी बरें सोडून हांवें जायती पातकां केल्यात तुमचो अपराध तुमचो बोड अपराध ह्या सब घेवन सदां सांगता आमरी सगळ्या देवतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सगळे अपराध बलागी विनंती करत प्रार्थना मागता सर पदवेदा देव आमची काकुळट करू आणि आमची पातका बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो Amen Sonia kagut Sonia kagut Krista kagut Krista kagut Sonia kagut Sonia kagut प्रार्थया देवा आमच्या सर्गीच्या बापा तू बावर्तन उजवाड आणि आत्म्यासो गोबली तुझ्या शेळयांक उतरांत सोरोंग आणि देखीन सोलोंग बागेवन आंतोनीक पवी सभेक तुवें दिलोय ताचे विणवणेन ताणें उतरां शिकयलेलो तो भावार्थ सांबाळूंक आनी देखीन दाखयलेली ती वाट धरूंक आमकां फावो कर आमच्या सोम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सवे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना Amen
सांग पावलून कोरिंकरां बरयल्या पत्रांतले वसा. भाव बहिणीनो, पवित्रत्म सर्व वस्तूंची देवाच्या गुण संगतीची लेगून सोदना करता. मनशा साहेबान मनशा ते आसा तो आत्मो शिवाय हेर कोण ताचे भितरले गुण समजून घेत. तशेंच देवाचे उतर देवाचो आत्मो शिवाय हेर कोणूच नेना. आमी घेतला तो आत्मो संसार असो न्ही, बागात देवातान आमी जोडलेलो. ताचे वरवीं आमचे वयर वतल्या देण्याची वळख दवरूंक आमी शकता. आत्मीक संगतीचो विवर आत्मीक उतरांनी दिता. पूण आमी उलयता ती उतरां मनशाची समजयेन विणलेली न्ही, बागात देवाच्या प्रेरक आत्म्यान शिकयली तसली. पूण आपल्या साहेबा प्रमाणे जी येता तो मनीस देवाच्या प्रेरक आत्म्यांतावन येता त्यो संगती मानून घेना. ताका त्यो एक पिशेपण आत्मीक दृश्टेन वारोवन पळोवची गरज देखून ताचे वरवीं तो आटापून जायना. पूण आत्मीक म्हणटा कोणाच्यान सुरेस्पराचे मन समजून वयत कोण तो ताका बूज सांगतलो. पूण आमकां जाल्यार क्रिस्ताचे मन लाभल्या. देवाचे उतार हे. देवाचे उपकार. सर्वेस पोराच्या सगळ्या वाटो नी देवा. सर्वेस पोराच्या सगळ्या वाटो नी देवा. सोमी दयाळाने काकोळताय सुस्ने कायराने प्रीती मोगाय भरलोलो. समेस्तांक सर्वेस्पर कितलो बरो सगळे आपले रचनेताय कणमळायेन भरलोलो. सर्वेस्पराच्यो सगळ्यो वाटो नी देवा. सर्वेस्परा तुवें रचलाय ते सगळी तुजी स्तुती गातले. तुझे भक्त तुका दिन वाचतले. तुझे रासवडकायेची महिमा वाकंतले आणि तुझी वळवळ कृत्या तेना वाढतले. सर्वेस्पराच्यो सगळ्यो वाटो नी देवा. अशे समेस्त मनशांक तुझे वर्ती करतो आणि तुझे रासवडकायेची प्रतिष्ठ महिमा कळे सातले. तुझे राज्य कितीसे आळवोंचे तुझी रासवडकी संततेचे संतते बाळतली. सर्वेस्पराच्यो सगळ्यो वाटो नी देवा. दिल्या उतरां सदां विश्वासी सर आपल्या करण्याने तो मोगा पार. सकला पडलेल्या सर्वेस्पर हाती भागवल्या तो नीट उभी करता. सर्वेस्पराच्यो सगळ्यो वाटो नी देवा.
एक प्रभात आमचे मोदे उठला देव आपले परजेची भेट करून कायला एक प्रभात आमचे मोदे उठला देव आपले परजेची भेट करू कायला वार्ता महिमा तुका सौम्या उपरांत जेजू कफरनाव नावाच्या गलिलियाच्या शहराक देवून गेलो. थंय तो साबताच्या दिसा तांकां शिकोवंक लागलो. तो अधिकार असलेल्या मनशा बरी उलयता ते पळोवन ताची शिकोवण आयकल्ले सकडी ताका विचमीत जातले. त्या सिनागोगांत देंवसार लागलेलो एक मनीस असलो. जेजूक पळयतच ताणें व्हडल्या ताळ्यान अशी बोब मारली, नाजरेतच्या जेजू, तूं आमचे कबरेक कित्याक आयलाय? आमकां नाश करूंक आयलाय मो? तूं कोण म्हूण हांव जाणा. तूं देवाचो भाग्यवंत. पूण जेजू ताका बेश्टोवन म्हळें, तोंड दांप आनी ह्या मनशा तावन भायर सर. तितल्यार देंवसार समेस्त मुखार ताका धरणीर आड घालन आनी ताका कांयच बाधा करिनासतना ताचे तावन भायर गेलो. लोक सक्कड तटक जालो की एकामेका लागीं उलोवन ते म्हणाले, कसली उतरां ही? अधिकारान आनी पदवेन देंवसाराक तो भायर सर वेतात. जेजू विशयांतली ही खबर भोंवतणीच्या प्रांतांनी गाजली. देवाचे उतर हे वखणी तुका क्रिस्ता आमच्या जिवितांत, आमच्या कुटुंबा जिवितांत आमी सौम्याक येवकार वा स्वागत दिवया आनी आमचे जिवीत तो बरें करतलो. क्रिस्ततय म्हज्या मोगाच्या भावन आनी भयणीनो, आमच्या जिवितांत वा आमकां कोणी बरें करतात म्हणून आमकां कळीत आसा तर, वा कोणी आमकां बरें करूंक मुखार येता तर खंडी जावन आमी ताका बऱ्यांतलो बरो स्वागत करता. आमी पातयेता आमचे राजकारणी आमच्या सामाजीक आनी आमकां बरें करतात आनी ते केन्ना येतात तांकां आमी बऱ्यांतलो बरो स्वागत पाठोवंक प्रयत्न करता. तशेंच आमच्या फिरगस कुटुंबांनी आमच्या संस्थ्याक आमच्या दीस गवळी बाप येताना आमकां आध्यात्मीक रितीन बरें जातले वा हेर संगतींनी बरें जातले म्हूण आमी पातयेता आनी बऱ्यांतलो बरो मानाचो आनी गानाचो ताका स्वागत दिवन आमी येवकार मागता. तशेंच आयची सुवार्ता आम्हा सर्वांक शिकोवण दिता की जेजूक आमच्या जिवितांत आमी येवकार दिवंक आसा. जेजू आमच्या जिवितांत येवन आमचें जिवीत बरें करूंक सदांच तयार आसा आनी ह्या जेजूक आमी स्वागत करूंक आसा. कालचे आनी आयचे दिवसूती आमी पळयले तर दोन कडेन जेजू थंयसर पावता. एक नाजरेताक आपल्या स्वंत गांवांत आनी कफरनावाक, आनी दोनी कडेन ताचो सत्कार ताका दिल्लो स्वागत एकसल्याकार नातलो. तो कालच्या दिसा नजरेत गांवांक वयचे, ताच्या स्वंत गांवांक वयचे आमी पळयता आनी थंयसर ताका स्वागत दिवंक ना, ताका येवकार दिवंक ना, ताका आपणावंक ना. आनी ह्या कारणा वरवीं तांच्या जिवितांत वा तांच्या गांवांत जेजूक सट्टाव जावन कितें बरें करूंक जावंक ना. तो केवल आपल्या अधिकारान भरलेले शिकोवण दिता आनी थंय तावन तो नापयस जाता. आनी ताचे उपरांत तो कफरनावाक वचून पावता आनी थंयसर ताका बऱ्यांतलो बरो येवकार मेळटा आनी कफरनावाच्या लोकांतय तो जायते बरें करूंक शकता. आनी प्रत्येक रितीन तो थंयसर पावलेत थंयसर देंवसार दवडयता आनी त्या व्यक्तीक गूण करता आनी सबार आसर्यां तांच्या जिवितांत मेळटा.
जेजू को भरपूर स्वागत करता हूं, येवकार मागता हूं, आमचे जिवीत तो रुपांतर करतलो. आजच्या दिसा दोन संगती आम्ही मोतीत आटोवंक वा नियाळ करूंक प्रयत्न करूया. हर एक संदर्भार जेजूक स्वागत करचे. आमचे कश्टांचे जिवीत जावं दी, बेजारायचे जिवीत जावं दी, वा आमच्या जिवितांत जायते संतोष आसूं दी, ह्या सर्व संगती गिरावतलो आनी आमचे जिवीत बरें करतलो. आनी दुसऱ्यान जेजूक आमच्या जिविता वयर अधिकार. आयच्या वांजेलांत आमी आयकलो, अधिकार असलेल्या मनशा बरी तो शिकयतलो आनी त्या देंवसारलेल्या व्यक्तीक तो अधिकाराची उतरां उलयता आनी तो देंवसार ताच्या त्या व्यक्ती तावन पळोवन धांवता. आमच्या जिवितांत आमच्या जिविताचे वयर अधिकार सोम्याक आमी सोडून दिवया आनी त्या अधिकारा वरवीं त्या संगते वरवीं आमच्या जिवितांत जायती आजापां घडटली. आमचे जिवीत तशेंच आमचे कुटुंबा जिवीत सोम्याचे अधीन करुया आनी सोम्याचे अधीन करचे खातीर ह्या एवकरिस्ताच्या बलिदाना मुखांतर सोम्याक आमच्या जिवितांत येवकार मागया. आमेन. सोमी आमचो बाप तो आमची सर मागणी आयकता. ह्या सपात्येन बरोवरशान बाबार्थान सर आमची प्रार्थना आतां आमी सोम्या समकार दवरया. मोगाळा बापा, पवित्र सभेच्या वडिलांनी मलगडी पवित्र सभेचे दिर्वे म्हणले वळखून घेवन तांकां सदां सांगत दिवंक तुजी दया लाभय म्हण मागता हांव. जाप, बापा आमचे मागणे आयक. बाबा आमचे मागणे आयक. आमच्या समाजाच्या मुखेल्यांनी सोमीस मालगड्यांक तांचे हक्क राखून व्हरूंक कुमो करिशे तुजो आदार लाभय म्हण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. सर प्रायवंतांक कुटुंबाच्या सर सांद्यातावन मोग आनी सांगत जतन आनी सेवा लाभशे कर म्हण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. घरांत आनी आस्पत्र्यांनी आसच्या सर पिडेस्तांक बेगीन भलायकी लाभय. ससणेकायेन आनी धैर्यान तांचे कश्ट फूट करूंक तांकां बळ दे म्हण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. समेस भुरग्यांनी आनी युवजणांनी मालगड्यांक सांगत दिशे कर आनी तांच्या गरजांक पावशे कर म्हण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. हांगासर हजर जाल्लेल्या आमी समेस्तांनी आमचे ताब्यान आशिल्ल्या प्रायवंतांक मानान लेखूंक आनी संतोष परीत करूंक कृपा दी म्हण मागता हांव. बापा आमचे मागणे आयक. मोगळा बापा, तुझ्या भुरग्यांनी उसरलेली सर मागणी तू मानून घे आणि प्रत्येक रितीन आमच्या जिवितांत तुझ्या पुता सोम्या जेजूक स्वागत ती समर्पण दिवंक आमची मनां उजवाडाय. हे आमी मागता तुझ्या पुता जेजूच्या नावी. आमेन. C2. Darala ki samya Kani ko halukaya O ganastun kadita Svikar karbon parata Moche wo pundita Atmomoso alpita Chimuso samarpita Chimatuka asita Suruko chenzam asana Tim tuka kai perana Amkastiko alpita Shistu jesa ashita म्हज्या भाऊ भयणीनो, म्हजे आनी तुमचे बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानतात असले सामन मागाच. तुमच्या हातातले बलिदान आपल्या मनाकडे आमच्या केवळ सुरक्षा दावा सर्विस पर मानून घे.
सर पदवेदार आणि बहुवर्त्या दावा तुझ्या भाग्यवंताच्या उगडा साक्षी यज्ञ समर्पण तुझे तोरपण आम्ही वळखून घेता आणि तुझे मुखार सर पडून तुका उलो मारता. आमच्या गवळ्या काल तुझ्या मुगान जीवन ससनाची चढवून चढूंक आमकां फावो कर. तुझ्या पुता जेजूचे नावी आमेन. सर्वेस्प तुमचे सवे आसो. तुमचे सवय आसूं. आमची काळजा उबारूया. आम्ही ते सर्वेस्परात उभारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासूया. वर्ष आम्ही करूंक फावो. आमच्या सौम्यावरवी आम्ही तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीसो आणि आमच्या फायद्याचो. सांतांतून तुझ्या भक्ताच्या मनाक ही परब संभ्रमूक तुझे पवित्र सभेक तू फावो करताय. ताचे पुण्यवन जिवीत आमकां दय दिता. ताचे शिकोण आमचे गिन्यान उजवडायता. ताच्या मागण्याच्या धर्मान आमकां तू सांबाळताय. देखून देवदूता आणि भक्ता स्वांगाती निरंतरी आम्ही तुझी स्तुती गायता. Darbarazo सर्वेस्पतु सर्गानी संसार भला तुझ्या वैभवान उत्सर्गी तुका जय. उत्सर्गी तुका जय. उत्सर्गी तुका जय. सर्वेस्पराची नावी येता ताका जय जय. उत्सर्गी तुका जय. उत्सर्गी तुका जय. उत्सर्गी तुका जय. बापा कस पवित्रतून सगळ्या अपवित्रपणाची सर तुझ्या अपवित्रात्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हणून आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्तची कूड आणि रगत. आपले कुशेन कश्ट मरण सोसूंक वयच्या आदी ताणें उंडो घेतलो तुका दिन वासून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुमी सुमेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पणची. तस परीच्या वणसा तस ताणें काल्स घेतली तुका नव्यान दिन वाचलो. ती आपल्या आशिसांक दिली आनी म्हळें तुमी सुमेस्त घेयात आनी हांतले पियात. ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी ससनी कराराचे हे रगत पातकांचे बक्षांनी मेळच्या तुमचे पसत आनी सुमेस्त मनशा पसत हे वारवतले. हे म्हज्या उगडासाक करात. बावर्त सगट परगटुया. सौम्या जेजू तुझे मरण आम्ही समरमता. तुझे पुनर्जीवन कोण आम्ही परगटता. तुझ्या सौम्या जेजू आम्ही म्हणून असो आणि पुन्हा जीवनपणासो मी भक्तीपणे उगडास करता आणि हो जिविताचो उंडो आणि सोडवणीची काल्स को समर्पिता. तुझे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केला आनी जेजूची
धरलेल्या तुझ्या पवित्र सभेचा उगडास कर आणि फ्रान्सिस आमच्या भगिन बापा पीटर पॉल आमच्या गोळी बापा आणि सगळ्या जाकी वर्गा बरा कर तांकां आनी तुजे इश्टगतीन मेल्ल्या सुमेस तांक तुजे पडसळीत मुखामळ पळोवंक फावो कर आम्हा समेस्तची दया कर म्हण आमी मागता कुंवार मरिये देवाच्या माये संगती सांजू जयती सौपती भगेवन दमदता आनी सव काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्ता बराबर ससनांच्या सुखान आमकां वांटो दी तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगता त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्पोद्वेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससना आमच्या सर्वंदाराची आचरणा मनान धरून ताणे शिकयलेले प्रार्थन देव म्हणूया आमच्या बापा सगळींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पदकां बगोस आनी आमकां ताळणेंत पडोवन दिनाका पूण वाडयतल्यान सर्वेस्परा सोर वायटांतली आमकां निवार दया करून या जिवितां सवस्काय आमकां दी सुर्गीचे बाग आनी आमच्या सडवंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोवशान त्रेकतल्यांक आमकां तुजे उदार काकुळटीन सर पातकां दी सुटय आनी सर्व आकांतांती वाटय सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या दमदतांक मेळय तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्ही पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ तुजी येताय आनी राजवट चलयताय ससनांच्या ससनाक सोम्यांची शांती सदां काळ तुमचे सुवासो एकामेकाक शांती दियात देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले आमची ताकद कर देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले आमची ताकद देवाचे शेळिये संसाराचे पाप करते आमकां शांती दी देवाची शेळी संसाराचे पाप करता ती ह्या शेळयेच्या जेवणाक आपण मेळलेले म्हाका भलायकी मेळटली D52 कोणासाय म्हज्या काळजांत भितर येवंक शेता मोगान तुज्या म्हजे काळीज सुम्या तुला लेताय ये जेजू मुझे थंय शांती तुझी हाडून ये जेजू
ये जेजू मुझे दये कृपा देणीगे म्हणून ये पावना माका तरी सोमी आहे काय काळजान मोजा रावता काकूळ तुझी मुझे भरपूर माका तू सांभाळता येशू मुझे दये शांती कृपा देणीगे म्हणून येशू मुझे दये शांती काढून येशू मुझे प्रार्थया सर पदवेदार देवा तुवें आमकां दिल्ल्या पवित्र जेवणान आमी दादोशी जाल्या भाग्यवंत आंतोनीची देख आमच्या दोळ्या मुखार दवरून तुजी सेवा सदांच भक्तीन करूंक आनी मोगान सुटसुटायेन आमच्या भाव भयणीच्या गरजांक पावोवंक आमकां कृपा दी म्हूण आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी सर्वेस्प तुमचे सवे आसूं तुमचे सवय असो आणि सर पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्रात्मो तुमचेर आशीर्वाद घालू आमेन उसोनेयात क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडता
प्रार्थया. सर पदवेदार देवा, तुवें आमकां दिल्ल्या पवित्र जेवणान आमी दादोशी जाल्या. भाग्यवंत आंतोनीची देख आमच्या दोळ्या मुखार दवरून तुजी सेवा सदांच भक्तीन करूंक आनी मोगान सुटसुटायेन आमच्या भाव भयणीच्या गरजांक पावोवंक आमकां कृपा दी म्हूण आमी मागता. तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन. सर्वेस्प तुमचे सवे आसूं. तुमचे सवय आसूं. आणि सर पदवेदा देव बाप आणि पूत आणि पवित्रात्मो तुमचेर आशीर्वाद घालू. आमेन. उसोनेयांत क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडटा. जेजूची नावसर्या केल्या अंतोनी वरच्या भोवता दिवसाराक तुवें आन्या पांड्याक बेड्या पावताय. कितें जाल्यार दाखोवन दिताय. ल्हाना व्हडाक बसोवन धाडटाय. महिमा सगळी देवा बापा. महिमा ताचो इतिहास पुता. महिमा महिमा पवित्र ज्ञान सदां करसना शासना. सांत आंतोनच्या मसतीन मेळिल्ल्या उपकारा खातीर सरेस्परा त्या पिडेस्ता गुण जाल्ल्या खातीर एकल्याच्या कुटुंबाक समाधान आयिल्ल्या खातीर त्या परिक्षेन पास जाल्ल्या खातीर दोगांक काम मेळ्ळ्या खातीर दोगां मतीक समाधान मेळ्ळ्या खातीर एकल्याक बरी भलायकी मेळ्ळ्या खातीर दोगांक देवान अनबारांतल्या राखल्या खातीर एकल्याचें कार्य बऱ्या रितीन जाल्ल्या खातीर एकल्याक भुरग्याचें देणें मेळ्ळ्या खातीर एकल्याक मेडिकल रिपोर्ट बरो आयिल्ल्या खातीर आनी त्या विशेष त्या उपकारा खातीर देवाक अर्घां दितात. म्हाका जाल्ली त्या 8 जाणांक बरी सैरीक मेळोवंक, दोगांक वायट सवयेता सुटका मेळोवंक, 6 जाणां भुरग्याचे देणे मेळोवंक, त्या बरें 11 जाणां बरें काम मेळोवंक, एकल्याचें काम कायम जावं, 29 जाणां बरी भलायकी मेळोवंक, त्या कॅन्सर पिडा गुण जावंक, दोगांक परिक्षेन पास जावंक, त्या रीण पाटी मेळोवंक, एकल्याक शेजारा संबंध बरो जावंक, 5 जाणां कोर्ट केस इतिहास जावंक, 10 जाणां शिकोवन बरी मोत मेळोवंक, एकल्याक चोरी जाल्ली वस्त पाटी मेळोवंक, त्या पयशांची समस्या परिहार जावंक, 10 जाणां पिडा आशिल्ल्या गुण जावंक, त्या घर बांदूंक आधार मेळोवंक, 6 जाणांक आमाल पिवण्याचो सुटका मेळोवंक, त्यागांचो वेव्हार बऱ्या रितीन जावंक, एकल्यान घरात समाधान मेळोवंक, दोगां भुरग्यांक बरी बूद मेळोवंक, दोगांक बरो फुडार मेळोवंक, एकल्याक घर जागो मेळोवंक, दोगांक देवान अनवरांतल्या राखोवंक, 6 जाणांक परिक्षे उंचले अंक मेळोवंक, एकल्याक चिंतले काम जावंक, एकल्याक मोती समाधान मेळोवंक, 5 जाणांक विसा मेळोवंक, 7 जाणांक कुटुंबांत शांत समाधान मेळोवंक, एकल्याक दोळ्याची दिश्ट पाटी मेळोवंक, दोगां भायर पडली वस्त मेळोवंक, एकल्याक घर जाग्याचे रगले तिरसोवंक, त्या सांबाळान बढती मेळोवंक, 2 काजारी जोड्या मध्ये समाधान मेळोवंक, एकल्याक देवपणे मेळोवंक, त्या सोमर्थीचे कायदे पाळची कृपा मेळोवंक, दोगांक घर जागो बऱ्या मोला विकून वचोवंक, 6 जाणां कामागाडे समाधान मेळोवंक, 6 जाणां घर जागो बऱ्या तरा घर काम बऱ्या रितीन जावंक, एकल्याक पयशे एकल्याचे पॉयंट बऱ्या तरान जावंक, एकल्याक वाटेचे समस्या परिहार जावंक, त्यागांक न्हिदेचे देणे मेळोवंक, एकल्याक प्रमोशन मेळोवंक, दोगांक भुरग्यांनी वडिलांक काल जावंक, एकल्याक काजार बऱ्या रितीन जावंक, त्यागांक शिरांची पिडा गुण जावंक, एकल्याचो बावळो दो गुण जावंक, एकल्या कामाची भद्रती मेळोवंक, एकल्या फ्लॅट विकून वचोवंक, एकल्याक आळसाय उणी जावंक, एकल्याक स्वंत गांवांत काम मेळोवंक, 6 जाणां परगांवांत काम मेळोवंक, एकल्याक देवबिरांतीर वाडची कृपा मेळोवंक, एकल्या दिसप
परतो ग्रास मेळोवंक दोगांक कोलेस्ट्रॉल गुण जावंक एकल्याक ल्हान भुरग्याची पिडा गुण जावंक 6 जाणां बीपी शुगर नॉर्मल जावंक एकल्याक भाडें मेळोवंक एकल्याक इन्फेक्शन गुण जावंक दोगांक मेडिकल रिपोर्ट नॉर्मल जावंक एकल्याक कॉलेजीन सीट मेळोवंक एकल्याक आयसीयूंतल्यान भायर येवची गुण जावन भायर येवची कृपा मेळोवंक त्या दोगां इंटरव्यू बऱ्या रितीन जावंक 6 जांक गांठी दूख गुण जावंक एकल्याक आस्पत्रेंतल्यान गुण जावन भायर येवंक एकल्याक हार्ट प्रॉब्लेम गुण जावंक एकल्याक भायर पडल्या भांगार मेळोवंक 6 जाणांक डिप्रेशनांतल्यान भायर येवची कृपा मेळोवन एकल्याक रागुणे जावंक त्यागांक हाता पांयांक बोळ मेळोवंक दोगांक सांबाळ बाकी आसलो मेळोवंक त्यागांक कुटुंबाची शेळी कोंकली गुण जावंक एकल्याक डॉक्युमेंट मेळोवंक एकल्याक जाग्याचे पैसे मेळोवंक आनी 17 जाणांनी विशेष त्या खातीर मागो उपकार मागला. सांत आंतोनीच्या आश्रयाक मेळ्ळें तीर्प ते शाश्वत जावच्या खातीर आनी सांत आंतोनी आस्त सगळी भद्रतेन उरच्या खातीर आमी सांत आंतोनीची ससाय मागतना मोंतीमेयाचे कुटुंबाचे फेस्त आचरण करता आमच्या सकट कुटुंबांनी सांत आंतोनीच्या मसतीन मोग मायपास दयाळाय नवेपण येवं दी म्हणून सांत आंतोनीची मसत आमी मागया. वर्ते सता सांत आंतोनी तुझ्या मागण्यावरी मोर सूख अनवरा देवसार आणि सर तराची वशाची पिढा पयसरतान उडास कर. तुझ्या मरिपात पिडेसता भलायकी मेळटा उसामळ दर्यो थंड जाता बंदिवणीचे संकले तुटून पडतात थोंटे उठून चलतात कुरडे पळयतात खेपे आयकतात मने उलयतात भायर पडले वस्तू मेळतात लहान व्हड तुझ्या मागतात मागले सर तांकां मेळटा तुज्या यापाय ग्राचार ना पयस जाता आमच्या सर गरजांक तूं पावताय सर तुवें पातयेन तुजेर दवर तुझी कुमोक आमी मागता इतल्या व्हडान आशेन आमी मागता ते सर आमकां जोड दिवन तुजी पदवी संवसारांत दाखय. सांत आंतोनी आम्हा पासत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसोन्या कमी पास आमचे खातीर सर प्रार्थुया सर पदव्यात सदां जिवनच्या देवा भाग्यवंतान तुझ्या परजे वर्तय प्रसंगदार आणि तुझ्या गरजांनी बळवंत आधार जावन दिलोय क्रिस्तांव जिणेची वाट आमी समकताना ताच्या आदारान सर अनवरान ते सुटाशे आणि सर आमच्या पारखुणे ससे बगीशे आमकां फावो कर क्रिस्तांच्या सोमिया वरवीं. आमेन. आता मोंतीमेयाचे नव्यान करच्या संदर्भार हांगासर 2 लायनींनी भायर वयचे थंयसरी 2 लायनी भायर येवचे ते एक मुखेलपण घेवचे निमाण एकंतर सांत आंतोनी सकट सांगात आमी मेळया. ट्रम्पेट फुगचे आसल्यार सुरू करा तुमी. कर संगाता मेळ्या सकलागी सूर्या आमचे ताळे एकर्या मोरी खोकरसिया गोटा इतानी सोन्या फुला इटाय कर्या तांसो एक मुकुट घोत्या आणि मायेक दिव्या आमचे ताळे एकर्या
माय मुची या सोबीत फुलांची ओढता हितलानी सोद्या फुला एकठाय करया तांसो एक गुडगुंत्या आणि मायेक दिव्या सकळ सांगाता मेळया सकळ लागी सरया आमचे ताळे करया मोर होगळसिया. प्रार्थया सर्गींच्या बापा मोरी मायेक आमकां एक वर्तें देणें जावन दिल्ल्या खातीर आमी तुका अर्घां दिता. आमकां सगळ्यांक एक आपुरब्याची आवय जावन तुवें दिल्या. तिच्या जल्माच्या फेस्ताक आमी तयारी करतना सगळ्या आमच्या पृथ्वीचेर नवी फळां नवी फुलां तुवें आमकां वदाकसून दिल्याय. बापा ह्या खातीर आमी अर्घां दिता आसतना मोंतिमेळच्या फेस्ता संदर्भात आमच्या कुटुंबाचें नवें जेवता आसतना आमच्या कुटुंबान सगळें नवें मोन येवन दी नवी कृपा मेळोवन दी आनी मोरयेचो जल्म आमच्या घरांत आमच्या मनांत काळजांत खरो संतोश हाडून दी आमी मागता. बापा ही फुलां आमी मोरयेच्या पांयातळी दवरतना आमच्या कुटुंबांतले सर समस्ये कंत बेजाराय सलवणी आमच्या मतीन आसचे उणेपण आनी शेळेपण असगत काय सगळे आमी मोरये मारिफा तुका आमी समर्पिता. बापा तुज्या कृपेचो आशिर्वाद आमचे देवोन येवन दी आमकां तूं राख आमकां तूं सांबाळ हे आमी मागता तुज्या पुता जेसूचे नवी आमेन. सकळ सांगाता मेळया सकळ लागी सरया आणि मायेक दिव्या मोरी होगळसिया म्हाका सुटले मोरिये होगळसिया तिकाता वनिया गायांती चे सोडो सर्गारास्ते बोरो मोरिये होगळसिया होगळसिया मोरिये गेफो परमोळी बोसोबी परसळी पेटय माये जेसूच्या मोगासो मोरिये होगळसिया होगळसिया मोरिये सोसनिकाय कालते पोण मागोंदी निष्कळपण उपकार माये मागता बरवशान पोरता मोरिये होगळसिया होगळसिया मोरिये. एक आमच्या सर आशाच्या त्या सवां खातीर निवाशां खातीर आमकां आमी बरी ससाय मागया नमान बरी कृपेन बरले स्वामी तुजे सांगता सगळ्यां भितर तूं सदैव सदैव फळ तुज्या कुशीची जेसो सर कुटुंबा खातीर मागया रिता खातीर मागया आमकां दिसपडतो ग्रास ती वावुरतल्या खातीर मागया नमान बरी कृपेन बरले स्वामी तुजे सांगता सगळ्यां भितर तूं सदैव सदैव फळ तुज्या कुशीची जेसो आश्रयाक मेळोवपाचे तीर शाश्वत जावं दी सर आमची आस्त बदीक आश्रयाची ती भद्रतेत आसूं दी आनी सर आमच्या दानी खातीर आनी आमकां भक्तिंगाच्या त्या सवां खातीर मरी ससाय मागया नमान बरी कृपेन बरले स्वामी तुजे सांगता सगळ्यां भितर तूं सदैव सदैव फळ तुज्या खुशीचे जेसो महिमा बापा आनी पुत्रा आनी पवित्र आत्म्या बडव्या संगी करिया नामान माहिती आमच्या तारुकाची लागी वाटी आमकां बाचावेची
मन माहिती आमच्या तारुकाची लागी सर्यातीच्या मोगन माती आमकां बचावेची सोवे आमकां मरिया सर्वांनी थंयसर रावचे. हांगा येता